सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। असम के एगो चुनावी सभा में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि जे कांग्रेस के सरकार आयल तो घुसपैठी के रक्षा लेल कानून भी बना सके है। मुख्यमंत्री नीतीश कुमार के जेड प्लस सुरक्षा देल गेल। असम के एगो चुनावी सभा में प्रियंका गांधी कहलन कि केंद्र के गलत नीति के चलते भारत में हो सके है युद्ध। चाय बगान में नरेंद्र मोदी तोड़लन चाय के पत्ती। 6 अप्रैल से बिहार के सरकारी स्कूल हो जाए मॉर्निंग। स्कूल के टाइमिंग 6:30 बजे से 12:20 तक रखल गेल है। सूरत के कपड़ा कारखाना में लगल भीषण आग। पटना के अशोक नगर स्थित एगो नर्सिंग होम में आग लगल। खिड़की तोड़ के 15 रोगी के जान बचावल गेल। इंडिगो अपन किराया बढ़ौलक। बीटीआर में बाघ के शावक के पानी में खींच के ले गेल मगरमच्छ। माघड़ा मंदिर के घटना के बाद 4 गो पुजारी के पुलिस कैलक है गिरफ्तार। समृद्धि एक्सप्रेस वे पर एगो ट्रक सड़क में काम करैत 12 महिला मजूर के कुचल देलक, जेकरा में 7 के हो गेल मौत। इंडोनेशिया में 7.4 तीव्रता के आयल भूकंप। ईरान तेल अवीव पर 20 मिनट में दागल 6 गो मिसाइल। ईरान के सत्ता वहां के सेना आईआरजीसी के हाथ में चल गए है, ऐसा लोग आशंका जता रहलन है। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन कि अमेरिका जल्दीए ईरान युद्ध खत्म कर, होर्मुज से ओकरा कोई लेना देना न है। इजरायली हमला में हिजबुल्ला के कमांडर हामिश मारल गेल। क्रीमिया में एगो रूसी सैन्य विमान दुर्घटनाग्रस्त हो गए, जेकरा में 29 लोग के मौत के है खबर। बोध गया में दलाई लामा के 90वां जन्मदिन धूमधाम से मनावल गए। 5 नंबर गेट भीड़ एगो स्कॉर्पियो धू धू करके जर गेल। ओकरा में 3 लोग सवार हलन, कूद के जान बचा लेलन। गया कोर्ट के बम से उड़ावे धमकी के बाद कोर्ट के सुरक्षा बढ़ा देवल गए। आज डॉक्टर विजय करण के होए अंतिम संस्कार। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में Delhi capital Lucknow super giants के 6 विकेट से हरा दिलक। 4 बेर के चैंपियन इटली फीफा विश्व कप से फिर हो गए बाहरे। 3 गो T20 match Bharat Zimbabwe में जाके खेलत। सौरभ गांगुली पर बन रहा फिल्म के शूटिंग हो गए चालू। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में ई महीना तापमान 40 डिग्री तक पहुंच सका है। चलिए चलिए एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।